राजा हरिश्चंद्र माधोनी, सुनो इनकी कहानी। राजा हरिश्चंद्र माधोनी, सुनो इनकी कहानी। राजा हरिश्चंद्र माधोनी, सुनो इनकी कहानी। ऐसन समय आइले, काम काज छूट गइले। ऐसन समय आइले, काम काज छूट गइले। काशी में बिकले तीनों प्राणी, राजा हरिश्चंद्र दानी। काशी में बिकले तीनों प्राणी, राजा हरिश्चंद्र दानी। काशी में बिकले तीनों प्राणी, राजा हरिश्चंद्र दानी। किकरधारी राजा बिकले, किकरधारी रानी बिकले। किकरधारी राजा बिकले, किकरधारी रोहित ललना। किकरधारी बिकली सब्याराने, राजा हरिश्चंद्र दानी। किकरधारी बिकली सब्याराने, राजा हरिश्चंद्र दानी। काशी में बिकले तीनों प्राणी, राजा हरिश्चंद्र दानी। काशी में बिकले तीनों प्राणी, राजा हरिश्चंद्र दानी। डोमगारी राजा बिकले, ब्राह्मण घरी रोहित ललना। डोमगारी राजा बिकले, ब्राह्मण घरी रोहित ललना। ब्राह्मण घरे बिकली सब्याराने, ब्राह्मण घरे बिकली सब्याराने, राजा हरिश्चंद्र दानी। काशी में बिकले तीनों प्राणी, राजा हरिश्चंद्र दानी। काशी में बिकले तीनों प्राणी, राजा हरिश्चंद्र